प्लीज टेल मी, ई तोहार नहीं खे? तो हमरा लैपटॉप के साथ का करता रहूं? तई तोहार ही बा। You're such a pervert bastard, Mr. Singh. Such a pervert fucking bastard. तू ओवर रिएक्ट करता रहूं? हम ओवर रिएक्ट करता नहीं? तू पिक्चर्स देख ले बड़ा? Bloody disgusting. I understand. Men like porn. बाकी छी, तू हमरा के एगो बात बतावा राहुल, जब तू हमरा से प्यार करेला का तू ये सब सोचेला? का तारा खातिर प्यार के ये मीनिंग बा? दिया ये सब सेक्सुअल प्रेफरेंस है एंड इट्स नॉर्मल। ई नॉर्मल नहीं खे। केहू और के दर्द देके खुशी पाइल ई नॉर्मल नहीं खे। ई दर्द नहीं खे, ई कंट्रोल और सरेंडर है। तो तोहार जीवन कंट्रोल के बाहर हो गइल बा जे तोरा वो औरत चाहिए जेकरा तू कंट्रोल कर सका। हम नॉर्मल देखी पर का तू बाड़ू? तारा लाइट ऑफ करे के जरूरत पड़ेला। तू चाहे लो कि हम चुप रही। जब हमनी संबंध मनावेली तू बस एगो डेड बॉडी की तरह बेड पे पड़ जाएलू। ई नॉर्मल हा का दिया और तू हमरा बतावा तारू कि नॉर्मल का बा और अब नॉर्मल का हा। You're fucking sick. सिक? ओ या, आई एम सिक। और पता बा हम काहे भईनी? हम ई खातिर भईनी केहू के जज करे से। हम सिक हो गइल बानी ई सब छुपावे की वजह से, और हम सिक भइल बानी तहारी दूर के समाज की वजह से, जहां दुख तो प्राइवेटली लेकिन पब्लिक में ही हु ई सब। और हम तंग आ गइल बानी ई सोसाइटी के थ्रीसम्स और फोरसम्स की वजह से। ऐसे ऐसे बिहेव करे लेकिन नंगा औरत का वो दिखले ही ना बाड़े। हम सिक हो गइल बानी ऊ लोग की वजह से जे हमनी के नॉर्मल और एबनॉर्मल समझेले। तोहरा पता बा नॉर्मल का बा? नॉर्मल ऊ हा जब दो लोग आपसी सहमति से बेडरूम में जोन कुछ करेले। तू जाना तारू दिया, केहू के भी ई दुनिया में ई डिसाइड करे की जरूरत नहीं कि वो दोनों का गलत करता रहे हो का सही। का केहू बा जेकरा साथे तू ई सब कर रहल बाड़ा? हमार सवाल के जवाब दा। तू केकरो साथे ई सब कर रहल बाड़ा? ना राहुल, ई सेक्सुअल प्रेफरेंस खातिर नहीं खे, ई चाहत के बारे में बा। जब दो लोग जौन साथ हो खेले ना अलग चीज चाहे तो वो अलग चाह उनकरा अलग कर देवेला। तू हमरा अलावा कब्बो केहू और के चाहे के हिम्मत मत करी हा। समझ गईला?